जय जगन्नाथ सांग मैंने कड़ई स्टोरी को स्वागत। आज करवा मटन करी। एबे सोरिष तेल नहीं जावा। तेल गरम ही आसिले आमे 4-5टा आलू को फाड़ फाड़ कर काटी नहींचु। ताको आमे भल भाव भाजिबा। आलूटा भल भाव भाजिया भितर से रसुण कंचा लंका अदा ताको ग्राइंडर जार रे देदेबा। गोटे चामच जीरा दे ताको भल भाव पेस्ट करदबा। एबे आलूटा हो आसिलानी ताको काढ़ी नबा गोटे प्लेट रे। एबे ता देहरे आमे गोटा मसला जमती कि तेजपत्र आ जीरा आ दालचीनी गुजराती साहाजीरा ये सब पकईकि टिके फुटवा दबा। तापर सरू सरू को पियाज आमे देदेबा। एटा ए पियाजटा भल भाव भाजिबा जेमती कि पियाजर पानी अंशटा जमी मरिबो। आउ ताकू जेते भाजिबा पियाजर ग्रेवीनेसटा सेतिक हबो। तेणुकरी आमे भल भाव भाजिबा। कम से कम 15 मिनट रो 20 मिनट पर्यंत पियाजटा को भाजिबा। पियाजटा भल भाव भाजी आसिले आमे जो रसुण अदा और कंचा लंका पेस्टटा ताकू नहीं जिबा। एबे कसेइबा भल भाव। एबे सेथरे टमाटो प्यूरी दीटा टमाटो को प्यूरी कर देइतली ताकू नहीं जिबा आ ढाली दबा आ कसेइबा। एबे सेथरे काश्मीरी चिली पाउडर और रेड चिली पाउडर दे दबा। एबे तादेरे होममेड मसाला देबा मटन मसाला ताकू भल भाव कसेइबा। तादेरे कस्तूरी मेथी गोटे चामच दे दबा। मसला रू तेल छड़िया पर्यंत कसेइबा। एबे तादेरे अल्प चर्बीटा को कसेइबा। एबे आमे मटन को भी पकई दबा आ मसला मटन तादेरे भल भाव कसेइबा। 10 रू 15 मिनट पर्यंत ताको कसेइबा। मटनटा जेते कषा हबो सेते टेस्ट लागे। तेणुकरी मटनटा भल भाव न कसेइले ता टेस्टटा भल लागिबनी। एबे तादेरे लुण देइकी कसेइकी घोड़े घोड़े कसेइबा और तादेरे घोड़े दबा। अल्प टिके पानी दे घोड़े दबा। एबे मटनटा देखंतु केमती ग्रेवीनेस आसिलानी। तादेरे एबे आलू दे दबा। भजा जाइथबा आलू को ढाली दबा। आउ ताको कसेइकिना भल भाव कसेइबा। देखंतु एबे तादेरे कंचा लंका दे दबा। देख केमती मटन आउ आलू को भल भाव कसेइकी केमती हेई आसिलानी। आधेरे पानी दे दबा अल्प गरम पानी। आ टिके घोड़े दबा 5-10 मिनट घोड़े दबा। दालचीनी गुजराती छेचा करी नहीं मु ताकू दे दबा। हे गला हमर मटन झोल। चामुचे दालचीनी गुजराती गुंड दे दबा। देकी गरम गरम सर्व करिबा मटन झोल। जदि आपको वीडियोटी भल लगता है लाइक शेयर सब्सक्राइब करेंगे। धन्यवाद।